ग्रामवासी को एवं मोर भाई भौणी को अनुरोध जे जंगल रे निया लगाबे नहीं और जदि भी जंगल रे निया लागुछे देखुछन बेले लिभावा लगी चेष्टा करबे आउ जदि भी नहीं लिभे पारुछन बेले हमर जंगल विभाग के टिके खबर करबे। आ गोटे कथा आपण माने जेन महुल बेटी जाउछन गुटौछन पतर एटा करूछन पुरासन सेटा के जदि भी पुड़ौछन बेले लिभाबे आ लिभि सारले जे घर के आसबे। धन्यवाद। আমার কেতে ক্ষতি হচ্ছে क्षति আমার কা ক্ষতি হবা দিদি আমি তো মন গুড়া ঝালা বলে কেতে নিয়া লগাই দিছু আমার কা ক্ষতি আমার হয় দিদি আমি শুভ বেলে মহু গরানো মহু কাল্লা বেলকে নিয়া লগাসু হয় আর ই নিয়াটা শুখলা পতর আর পবন থি পুরা জঙ্গল যাক নিয়া ব্যাপি যাইছি আর জঙ্গল কে ছাড় খাড় করে দেছি। তুমি মনে জানিছ তো आमे आमर खेत ने धान गहम चाष करबा लगी हल धरसु तसु सार देसु बहुत मेहनत करसु तापरे जाई भल फसल हेसी आरो आमे आमर परिवार के पोसु। मातर केबे तमे मने भाबिछ जे ई जंगल रो चासी के ने हल धरसी के तससी आर इता देखभाल के करसी इटा मने हमें कहां जानसु दीदी। अरे जानो जंगल रो माटी उपरे केते प्रकार रो कीड़ा मकड़ा केचुआ थिसी आर ई माने माटी के चाटी चाटी किना उसास करि देसन आ से उसास माटी ने जेते बेले मंजी पड़सी से मंजी नो गछ हेसी हेती लागी ई कीड़ा मकड़ा केचुआ माने जंगल रो चासी आर आमे माने जेते बेले ई जंगल ने निया लगासु ई चासी माने मरि जायसु। ए बुआ सत कथा तो आमे तो नहीं जानी करी एते कथा करी दउछु आमे हमर फायदा लागि जंगल के निया लगे दउछु আর জানিছ নিয়াথি মনুষ্যর যেটা ক্ষতি হেসি হেন্তা গছপতরর বি ক্ষতি হেসি ধীরে ধীরে গছপতর সব মরি যাইছি। বুয়া গো আমি নাই জানি করে কেতে পাপ করুছু হেতকি নেই সেরে বাবু সে পুল্লা মাইট খার মানে বর্ষা পাইন থি ওহলি কিনা ভল মাটি কে বি খরাব করি দেছন যেনে কি আর গছপতর কেবে বি নেই আকরে না केते क्षति होछि हमर आज खूब खराब लागुछि आमे हमर फायदा लागि जंगल ने निया लगे दउछु आर केबे केबे जंगल ने निया लागि दिले देखि करबी घर के चुप पड़ी करी पले आछो मात्र हेंता नहीं करबार कथा आमे जंगल में केतनी केते जिनिस पाउछु दीदी हां आज नु क्रिया खौछु जे आज जंगल ने आर केबे निया ने लगो आज जंगल रक्षा करमु। हां दीदी आज नु हमें सब मिसी ना जंगल रा सुरक्षा करमु। अरे बहुत बढ़िया बहुत बढ़िया।
ନିଜର ଗୋଡ଼କେ ନିଜେ ଛେଦି ଡାକୁଛୁ ପରମାଦ ଏ ଜଙ୍ଗଲରେ ଭରି ଅଛେ ଜଙ୍ଗଲି ଗୋଷଣ ନିଜର ଗୋଡ଼କେ ନିଜେ ଛେଦି ଡାକୁଛୁ ପରମାଦ ଜଙ୍ଗଲ ସରି ଗଲେ ନ ହେବେ ତୋର ସରବ କହିଲେ କଥା ଟିକେ ହେତୁ ତୋର ଜଙ୍ଗଲ ସରି ଗଲେ ନ ହେବେ ତୋର ସରବ କହିଲେ କଥା ଟିକେ ହେତୁ ତୋର ଜଙ୍ଗଲ ସରି ଗଲେ ନ ହେବେ ତୋର ସରବ କହିଲେ କଥା ଟିକେ ହେତୁ ତୋର সুস্থ পানি পবন মিলে জঙ্গল আছে বলি গছ লগামা পয়লা বেলকে ধুয়ে লগাসু খালি সুস্থ পানি পবন মিলে জঙ্গল আছে বলি গছ লগামা পয়লা বেলকে ধুয়ে লগাসু খালি ধুয়ে লগে গেলে ফুটি হেবে মারো খারো কইলে কথা টিকে হেতু করো ধুয়ে লগে গেলে ফুটি হেবে মারো খারো কইলে কথা টিকে হেতু করো ধুয়ে লগে গেলে ফুটি হেবে মারো খারো কইলে কথা টিকে হেতু করো Kuliya kame bhuke buli ma konde ge bui Khora ma se tel biche nahi marwa bhai Kuliya kame bhuke buli ma konde ge bui Khora ma se tel biche nahi marwa bhai Juta sono utu ache kamo no bitara Kamla katha tike hetu karo Juta sono utu ache kamo no bitara Kamla katha tike hetu karo Juta sono utu ache kamo no bitara Kamla katha tike hetu karo ଆମତାବି ପଡୁଥିଲେ ଏଇ ଡଙ୍ଗର ତଳେ ଡଙ୍ଗରିଆ ମୁସ ଫଳ ମୂଳ ଖାଉଥିଲେ ଆମତାବି ପଡୁଥିଲେ ଏଇ ଡଙ୍ଗର ତଳେ ଡଙ୍ଗରିଆ ମୁସ ଫଳ ମୂଳ ଖାଉଥିଲେ ଏଇ କଥାକେ ପାତ୍ରି ଦେଲେ ପୁରୀ ଯିବ ସରରେ କହିଲା କଥା ଟିକେ ଏଇ କଥାକେ ପାତ୍ରି ଦେଲେ ପୁରୀ ଯିବ ସରରେ କହିଲା କଥା ଟିକେ ଏଇ କଥାକେ ପାତ୍ରି ଦେଲେ ପୁରୀ ଯିବ ସରରେ କହିଲା କଥା ଟିକେ କହିଲା କଥା ଟିକେ